नज़्म जो उनवान आहे सिंधियाणियुनि जे नाम। हीअ कराड़ जी कंधी आहे ॼण फिरात जी नदी। ही ख़ूबसूरत नज़्म आहे हसन मुश्तबा जो, जंहिं सिंधियाणी तहरीक जे औरतुनि जे हवाले सां 2000 जे ॾहाके में ही नज़्म लिखियो हो। ऐं अॼु बि सिंध में औरत साॻी जिदोजहद करे रही आहे, साॻी जंग विढ़ी रही आहे। ही नज़्म मूंखे यकीन आहे अव्हांखे पसंदि ईंदो। हीअ कराड़ जी कंधी आहे ॼण फिरात जी नदी। हीअ कराड़ जी कंधी अजण फिरात जी नदी। ही मारियूं मलीर जूं ऐं फ़ौज हुअ यज़ीद जी। करबला जी सिंध में नई कथा लिखनि पयूं। करबला जी सिंध में नई कथा लिखनि पयूं। पंध पब जो परे ऐं जबल बि पियो ॿरे। पंध पब जो परे ऐं जबल बि पियो ॿरे। ॿारड़ा उञारड़ा थफड़ुनि जूं बारिशूं ऐं शिमिर पुलिस जी लठ थी पई लॻे। ॼण कुतनि जी भौंका पर फ़क़ीर काफ़िलो पंहिंजी ॻाल्हि ते ॼमियल। ॻाल्हि आहे सिंध जी ऐं उन्हीअ जे जिंद जी। ॻाल्हि आहे सिंध जी ऐं उन्हीअ जे जिंद जी। शाहू दरिया जो क़ैद कयो वियो ऐं उन्हीअ जी मौज मौज फ़ौज फना कई। अल अतश ए लतीफ़ अल अतश। अल अतश ए लतीफ़ अल अतश। तुंहिंजे दर ही मारुड़ा दाह था ॾियनि पिया। ॾींहुं ॿियो क़याम जो कहिड़ो थी सघे थो ॿियो। ॾींहुं ॿियो क़याम जो कहिड़ो थी सघे थो ॿियो। ॾेह सां ॾुकारियुनि ॾाढनि करे छॾिया। खेट फेट में फिरिया तुंहिंजे तंबूरे तार खे। साहड़नि सींगार खे सिंध जे सुकार खे। लांग बूटनि खे बचाइण वास्ते हू हलिया गजगाह जी। हू हलिया गजगाह जीअं छमर अलूट छोकरा। ही गीत ॼण अयाज़ जा। वाह छमर अलूट छोकरा। ही गीत ॼण अयाज़ जा। हू ठटे में नींगरियूं वायूं शाह जे मिसिल। 20वीं सदीअ जे ज़िया सां कल हुननि हो झेड़ियो। 20वीं सदीअ जे ज़िया सां कल हुननि हो झेड़ियो। ॿिए अहिड़े ई बेहया सां अॼु उन्हनि झेड़ियो। ख़ुदकशियुनि जे देस में ज़िंदगीअ सां चाहतूं। ख़ुदकशियुनि जे देस में ज़िंदगियुनि सां चाहतूं। ही अव्हां जूं हिमतूं। मैसे सपे जे पाणियुनि खां मूं अव्हां खे सारियो। अॼु पिणु मुंहिंजे अखियुनि आब आहे हारियो। हेफ़ मुंहिंजे हाल ते मूं वतन विसारियो। हेफ़ मुंहिंजे हाल ते मूं वतन विसारियो। हेफ़ मुंहिंजे हाल ते मूं वतन विसारियो। मूं वतन विसारियो।